बता। ये मेरा। वो का हरे, खोली हे ना? खोली म हंसिया हे, हंसिया धर के आ, अउ सामने वो दे पपीता हे। ठीक हे, पसंद नहीं आए त मोला पसंद हे ना। संगवारी हो, आधा घंटा हो गे एला कहत कि पपीता काट दे, पपीता लाए हों कोनो काल के बेचे बर। अउ मोला पसंद नहीं हे कि अपन ह नहीं काटत, मतलब एला पसंद नहीं हे। अउ मोला पसंद हे, बेचे लाए हों, खा के देख। एला, एला, एला। हाँ, खा के देखहूँ तब बेचहूँ भाई कि कैसे हे, मीठा हे कि। हाँ, कि बोल सकता हूँ भैया खा के लाए हन, मीठा गारंटी हे, ऐसे टाइप के। मीठा फुल गारंटी। मीठा, हाँ, मीठा गारंटी ले आओ के। पके हे वो तो दुरिहा ला आदमी देख के बता डरही। अंदर हे, ठीक हे, वो कतेक पकही। ज्यादा पके हे लावे तो गुलगुला जाथे। वाओ, एक नंबर। कलर अच्छा नहीं है। ज्यादा ये नहीं पके गा, ठीक हे। हाँ। ये अभी तोड़ के लाए हों किहिस भैया वो। हाँ, वो दिखत हे। अभी आज एक तोड़े संगवारी हो। जल्दी जल्दी एक पीस दे, वीडियो लंबा होवत हे, बाकी मैं खाए के बाद बताहूँ कैसे हे। चल ठीक हे, ठीक हे, बाकी लेहे करबे ना। छीले लगी? हाँ, छील के दे, छील के दे, छील के। त संगवारी हो, दाऊ ह खात हे दे पपीता, अउ बहुत मीठा हे। महू खाहूँ दू पीस, मतलब छोटे छोटे, अउ वो दे बड़े वाला खात हे, एक नंबर मीठा हे। भले कलर नहीं हे, मगर स्वाद एक नंबर हे, काबर कि जे ओकर नेचुरल हे ये जान। रसीली हे। हाँ। कई ठन, हाँ, कई ठन एकदम रसा वाले हे। मतलब अच्छा हे, ताजा हे ना, अभी तोड़े ना। हाँ। तो ठीक हे संगवारी हो, हमर छोटे से ब्लॉग आप मन ला कैसे लगिस, कमेंट करके जरूर बताओ।